शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। सभिनी ॾिसण वारनि खे गुज़ारिश आहे कि महिरबानी करे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। साहड़ जा सिंगार अणलिखिया अॻे हुआ, न का कन फ़कूं हुई न का ॿी पचार। मलकाम महंद हुई तोॾे जी तंवार, मोहब्बत साण मिहार लायाई लतीफ़ चए। घेड़ लंघियो घारी मीसा का मेहार ॾे, अलस्त बरबकुम कालऊ भला पर उहा पारी। ॾिसियो ॾेखारे परत पिरियां जो पेचरो, अलस्त अरवाहन खे जॾहिं चयाऊं, मीसा का मेहार सी लधियूं मूं लाऊं। सो मोटी की पाहूं जो महफूज़ ज़ां माफ़ थियो। अलस्त अरवाहन खे जॾहिं अमर कयो अहद, हू मन काधो मेहार ॾे सुहिणी सिकण सुध। दलो दौर दरिया जे कयो अरादे अध, जेके आयसि दाह अहद सो पारे मुंद पातार में। अलस्त अरवाहन खे जॾहिं जागायो जलील, सुनी राह सैयद चे सोठाऊं सबील। वहदत जी वादी में कूड़िन कई कलील, दरिया जे दलील लिखें लोवारा कया। खामा पचां पंजरा लछां ऐं लूचां, तन में तौंस पिरीअ जी पियां न ढापां। जे समुंड मुंहुं करियां तो सरकाई न थिए। कारी रात कचो घड़ो 29 ऊंदाही, चंड नालो नाह को दरिया दड़ लाई। साहड़ कारण सोहणी आधी थी आई, ए कम इलाही नात कनन में केर घिड़े। कारी रात कचो घड़ो नका सिण साण, विझी वेरम न करे प्रियां कारण पाण। मोहब्बत खे मेहरान सिकी सब पट थियो, अरूरार न पुरार वेचारी वो विच में। सिकी ॾिनी सिपरी ॿियोस मिड़ोई तार, तूं घड़ कयम निहार ॿुॾंदननि सी ॿाझो करी। हिन पार न हुन वेचारी विच में, नेछ निहारे न घड़ी तंहिंमें पेसन तन। अल्लाह साण अमुन अराह कंहिं ओकारी, सासी सायर गजन तूं सहज न मिटी सोहणी। न के नीह छजन पर तीं पिरीअ जे, सिपेरियां जे तरही बुॾी हथ मिलाओ। सभा तो चवंदा असां तो ओकारियो, सिपेरियां जे तरही बुॾीम तूम लॻ। जे भाई प्री मिड़ां त पूरा उबती वॻ। पाव तेॾांही पग नाह जेॾां नझरो, सके बुॾन जे साहड़ साणी तन जो। लहरन सर लतीफ़ चे कुल्हन चाढ़ियो नी, जे पुछन पंध पिरी तन उमाणी अरोहूं। सुके जे संभाव में बुॾी तूं ॿुॾ, कख कांडेरा काठियूं मेड़े ॿुॾम मॾ। न को साहड़ सॾ न का सॼी सोहणी, जे तूं बेत भायां से आयो तूं आहिन। न्यो मन लाहीं पिरियां संदे पार ॾे।